गण तते झुरुथांती जगत जन पाहाबह मदत गण। अरे बारे मत तु ही तो मोहरा सहारा, तु ही मोर सांग साथी बंधु बांधव सब किछि तोते टिके पाई गले ना ए मनटा बेस फुर्ती लागे मते कहीं ना तू अच्छो बोली तो ए जाए मो बंची ता नहेले के बेट मारी शरण देने कहीं ना तोते टिके पाई गले ना बेस फुर्ती लागे मते। के संते मल्लरिगे अधिक हैगलानि कोन प्रकृत रे मोह हलुचिना ए दुनिया हलुची मोह तो किच्छे जाने बारो से चाहबे हो न कहीं की बहुत कष्टे मष्टे मो घर को पहुंची जाइछि सेटा मो पाई यथेष्ट। ए मारुपाली मारुपाली ए रूपा भाणीजीटा को एते पार्टी डाकुची हेले से कौन मो डाका को शुणुछे ना घर भीतर कौन करुछि के जाने एते जोर डाकुची हेले से मो डाका को जमारे शुणुनी। ए मारुपाली मारुपाली ए रूपा भाणजीटा कौन मो डाक को जमारी शुणुनी ता मामू डाकुची परा मो डाक शुणिले से निश्चय आसीजा कथा हेले ए पर्यंत मो डाक कौन ता कान को शोभा जाउछि नाही हां एते पार्टी डाकुची हेले मो डाक को से जमार खातिर करूनी हां कौन है ए मारुपाली भाणजीटा कौन करुछि के जाने अरे अच्छी नहीं हाँ ता बुढ़ा मामू एते पार्टी डाकुची हेले ताको मो डाका कौन सेवा जाओ मामू कौन है मामू एते जोर दे डाकुछ कौन पाई नाइ रे मां से किछि न मामू तुम्हें आज पुणी मद पी घर को आसी नाइ रे मां सांग साथी मानक सहित टिके मिसी गली तो से टिके पी हेले हेले तो जमार चिंता करना चल चल घर भीतर को चल कौन कि रोषे कर मत टिके खाइबा को दबो आज घरे किछि रोषे हेनी कौन अच्छे जे रोषे करके देवी जे खाइ जहाँ किछि टंका पैसा थिला सब तो मद पानी रे खर्च कर दे सरिया आज घरे किछि भी रोषे हेनी कौन हैला घरे किछि रोषे हेनी हेले मो खाई भी कौन जाऊ ना जाओ को भट्टी को जाओ नले को कोठी को जाओ पेटे मद पी आराम रे सोई पड़ीबो कौन हैला तुमको बारंबार मना करबा सत्य मध्य तुम्हें मो कथा को ठीक से बुझी पारु चला मद जे देह प्रति केते क्षतिकारक से कथा कौन तुमको जाना ना हेले मामू मु आज किछि सुनिबिनी आज थारो ए मद पीवा बंद करबा ना नहीं हेले ए मद कौन खराब जिनिस तोते किए कहला ए मद खराब जिनिस बोली मैं तो कहूची ए मद खराब जिनिस नहे बोली कहूची ना कौन मद खराब जिनिस ए मद जदि खराब जिनिस होई थांता मामू ताहले ए मद विक्रय करबा पई सरकार
ସେ ଜଗତ ହେଉଛି କାହିଁକି କହୁଛି ନା କଣ ମଦ ଖରାପ ଜିନିଷ ମାମୁ ତୁମକୁ ଆଉ ବୁଝି ହବନି। ଏଇ ମଦ ପାଇଁ ଜମି ବାଡି ଯାହା ଖଣ୍ଡକ ଥିଲା ତାକୁ ତ ବିକ୍ରି କରିଦେଇଛି। ହଁ ମୁଁ ବିକ୍ରି କରିସାରିଛି। ଘର ଢିଅକ ମଧ୍ୟ ଏ ଯାଏ ବନ୍ଧା ପଡିଛି। ହଁ ମୁଁ ବନ୍ଧା ପକେଇ ସାରିଛି। ପୁଣି ଶେଷରେ କହୁଛ ଏଇ ମଦକୁ ଭଲ ଜିନିଷ ବୋଲି। ହଁ ଭଲ ଜିନିଷ। ହେଲେ ମାମୁ ମୁଁ ଆଜି କିଛି ଶୁଣିବିନି। ହଁ ହଁ କହିଦଉଛି ଆଜିଠାରୁ ଏଇ ମଦ ପିଇବା ବନ୍ଦ କରିବ ନା ନାହିଁ। ମୁଁ ତୋର ସବୁ କଥା ମାନିବି ହେଲେ ଏ ମଦ ଛାଡିବା କଥା ତୁ ଯେତେ କହିଲେ ବି ମୁଁ ତ କଥାକୁ ଜମାରୁ ମାନି ପାରିବିନି। କାହିଁକି ନା ଏ ମଦ ଅଛି ବୋଲି ତ ମୁଁ ଏ ଯାଏ ବଞ୍ଚିଛି। ତା ନହେଲେ କେବେଠୁ ମରି ସାରନ୍ତିନି। ତୁ କଣ ଚାହୁଁ ତ ଏ ବୁଢା ମାମୁଟା ସବୁଦିନ ପାଇଁ ମରି ଯାଉ ବୋଲି? ନାଇଁ ତୁମେ ସେମିତି ପାପ କଥା ଜମାରୁ ତୁଣ୍ଡରେ ଧରଣି ମାମୁ। ପିଲାଟି ଦିନରୁ ବାପା ମା ମତେ ଛାଡି ଆରପାରିକୁ ଚାଲିଗଲେ। ସେତେବେଳଠୁ ତୁମେ ତ ମତେ ସାହାରା ଦେଇଛ। ହାତ ଧରି ବାଟ ଚାଲିବା ଶିଖେଇଛ। କାନ୍ଧରେ ବସେଇ ଜହ୍ନ ମାମୁ ଦେଖେଇଛ। ଆଉ ତୁମେ ମରିଯିବା କଥା କହିଲେ ମୁଁ ଜମାରୁ ସହିପାରିବିନି ମାମୁ। ଜମାରୁ ସହିପାରିବିନି। ଯେତେ ହେଲେ ବି ତୁମେ ପରା ମୋ ମାମୁ। ମାମୁ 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 ତୁମେ ମୋର ମାତା ପିତା, ତୁମେ ମୋ ଇଷ୍ଟ ଦେବତା। ତୁମେ ମୋର ମାତା ପିତା, ତୁମେ ମୋ ଇଷ୍ଟ ଦେବତା। ତୁମ କୋଲ ମୋ ଝୁଲଣା, ତୁମ ବାଟ ମୋ ଠିକଣା। ତୁମରି ସେ କୋଲେ କୋଲେ ମୋ ଜୀବନ ଦୀପ ଜଳେ। ତୁମରି ଛାଇରେ ବାନ୍ଧିଛି ମାମୁ ତୁମେ ସାହା ଭରସା। ମାମୁ ତୁମେ ମୋର
କାହିଁକି କାହିଁକି ବାରମ୍ବାର ସେ ବିଷ ଗୁଡାକ ପିଇ ଚାଲିଛ ମାମୁଁ ମୁଁ ଏଯାଏ ଜାଣିପାରୁନି କଣ ପାଇଁ ଏ ମଦକୁ ନିଜ ଜୀବନ ସାଥୀ ବୋଲି ଭାବି ନେଇ ସାରିଛ ସେ କଥା ନ କହିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ତୁମକୁ ଜମାରୁ ଛାଡ଼ିବିନି ମାମୁଁ ଜମାରୁ ଛାଡ଼ିବିନି କହିବି ସମୟ ଆସିଲେ ମୁଁ ତୋତେ ନିଶ୍ଚୟ ଗୋଟି ଗୋଟି କରି କହିବି ହେଲେ ଆଜି ମୁଁ ସେସବୁ କଥା ଜମାରୁ କହିପାରିବିନି କାହିଁକି ନା ଆଜି ଏ ମୁଣ୍ଡଟା ଜମାରୁ କାମ ଦଉନି ଯା ଯା, ଘର ଭିତରକୁ ଚାଲ ମୁଁ କିଛି ସମୟ ବିଶ୍ରାମ କରିବି ଚାଲ ଘର ଭିତରକୁ ଚାଲ ଠିକ ଅଛି ବାବୁ ଚାଲ ଚାଲ ଘର ଭିତରକୁ ଚାଲ